बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। सुरवासा दास्तान बियो। उभरंदे सिज पिरी जे न पसंदियूं, ॿेई कढी ॾिज अखड़ियूं कांगन खे। उभरंदे सिज सां पिरी जे न पसंदियूं, कढी खे कांगा नेवाला नेण ॾियां। अखड़ियूं पिरीअनि रे जेकी ॿियो पसंद, कढी खे कांगन नेवाला नेण ॾियां। नेरा नाई नेण नेई आछ पिरीअनि खे, सकर खाधा खेण जो ॾिठो मोह महबूब जो। तन नेणनि की नेरान जन साझर सेण सां भेटिया, जीअ जुसे ऐं जान कर हुज़ूरी हज कयो। अखियूं तां ईद कान्हे ईद अखियुनि रे, ख़ुशी ऐं ख़रीद गिनियो वञनि पाण सी। की जो वञी अॼु अखियूं पसी आयूं, सेणनि जे सहज लालूं क्यूं लतीफ़ चए। की जो वञी काल अखियूं पसी आयूं, लालूं क्यूं लतीफ़ चए। जानब जे जमाल से थिया नेण निहाल, जनी दिलबर देखियो। की जो केॾांहीं अखियूं पसी आयूं, ताणीन तेॾांहीं पेयूं पाण मुहारियूं। की जो कहीं पार अखियूं पसी आयूं, हिकु जीवानियूं दिल में ॿी अपर लॻियनि आर। तिहां पोइ करार सुतियूं कीन सैयद चए। अखियुनि खे उतोम मतां इते अड़ो, कुंजी कुर्फ़ कड़ो टेई हथ हबीब जे। अखरनि आरो मुंहां पुछी न कयो, वञी उते अड़ियूं जिते चवण न चारो। हींअरो वेचारो वाटूं झलियो विंझले। अखियुनि पंहिंजी मत पाण सी पाण ई की, उते वञी अड़ियूं जिते जान खपत। न का ॻाल्हि न गत जीअ ॾिने रिय न जुड़े। अखियुनि खे आहिनि अजब जहिड़ियूं आदतूं, सूर पराए साथ जा वञो विहाइन। उते लव लाइन जिते हाजत नाहे हथियार जी। अखियुनि खे आहिनि वॾा वाझ विढ़ण जा, उभियूं मंडे मामरो झेड़ो न लाहीन। जीअं से ककर अभ में तीअं आगमियूं आहिनि, जुड़ फुड़ न लाहीन वसन सावण मींहं जीअं। वसन ऐं वेसन ॾिहाड़ी ॾिसण लाइ, जीअं जीअं पिरी पसंद तीअं तीअं नशा नींहं जा। जीअं जीअं ॾमर कनि तीअं नशा नींहं जा। मोहबत महबूबन माणे मां महलूम थी। ॾिसी ॾिसी आयूं तोए तलाशूं कनि, ढायूं न ढापनि काजा उञ अखियुनि खे। ॾिसनि ॾिहाड़ी तोए तरसनि ओॾहीं, अञा सुञाणी नेण निहारे पिरीअ खे। खुटियूं की न खिसनि कंहिं जंहिं आदत उभियूं, नेणे झेड़ियो पाण में वेणे की न विढ़नि। अखियुनि ऐं पिरीअनि पूरी पाती पाण में। खुटियूं की न खिसनि कंहिं जंहिं आदत उभियूं, पेयूं पचनि पर में खूरे जीअं खामनि। लाटूं कयो लूसनि लालण लाइ लतीफ़ चए। अखियुनि खे आऊं झांकी झलूं पायां, लोक लताड़े निंड में वञी साजन सूठाऊं। मूंखे मारियाऊं पाण परची आयूं। अखियुनि खे आऊं झांकी झलूं पायां, रह जंहिंजे रतियूं सोझे सूठाऊं। पसंद पराहूं ओरांगियो आलम तां। अखियूं अलल सबा दोस्त देखण आयूं, उभियंदे अरदास में ॿी न कंदियूं का। रचंदियूं रिय पाह परचंदियूं पिरीअनि सी। अखड़ियूं अखड़ियुनि ते ॾमर ॾुख करीन, जेला सिकण सिखियूं ते दैवा मंझि दड़ीन। खिलनि ऐं खड़ीन रुसन परचनि पाण में। कोझा नज़र कनि अखियुनि अदब छॾियो, खरनि साण खिलनि वह पियो विड़नि सी। मूंखे अखड़ियुनि वॾा थोरा लाया, खणा जे खर साम्हूं त पिण पिरी पसंद। अखियूं सेई धार जनसी फुसी पिरीअ खे, ॿिए ॾांहुं कीम निहार घणूं रीसारा सुपिरी। अख उल्टी धार वहूं उल्टो आमसी, लहवारो लोक वहे
तूं ऊचो वह ओ भार मंझां नूच निहार वेह पुठीरो पिरीअ ॾे सदा साम्हूं पिरी पुठीरा सूहन सऊं वराए सुपणी जे मुंहुं मां ॾूंहुं कनि रॻूं सभु रचनि तन में ताज़ाई थिए जहिड़ा मुंहुं मुहार तहिड़ा पुठीरा सुपणी नज़र करे निहार त सभु कंहिं ॾांहुं साम्हूं आहे वाई ए मियां सॼण तोरे कीअं रहंदा नेण मुंहिंजा जिन जो आधार तूं जियां ई उलहे उभरे तोड़े तियां ई परे तोए वञिबो तन ॾे अखड़ियूं पेर करे बख़्शी बोछ बुछायूं कचायूं कोड़िए ॾाढो नीयर नीह जो सघां आऊं न चोरे वल्लाहु अलम।